दरअसल हमन हा ग्राम पतोरा से, ग्राम पंचायत महरूम से आहन। आज जड़ दंशन कलेक्टर महोदय के यहाँ लगे हे, तो वहाँ अपन समस्या लेके आए रहेन कि हमर ग्राम आश्रित ग्राम हरे पतोरा ह, अउ पतोरा ह आज तक के 2011 से हमन ह, 2011 से हमन ह घसटात हन कि अभी तक के हमन ला पंचायत अलग नहीं होत हे। और अभी मिले रहेन हम महोदय जी से, तो बोलत रहिस कि 2011 के सर्वे लेथन कहिके। तो हमर कहना ये है भाई, तुम 2011 के बाद सर्वे नहीं करा हो, तुमन 2011 के बाद सर्वे नहीं करा हो, वो ह शासन आप मन के गलती है। लेकिन हमन ह 11 साल ले, 12 साल ले अभी तक के भुगतत हन। तो महोदय जी से हमन निवेदन करेन कि हमर काम होना चाहिए कहिके, लेकिन विभाग ला सौंप दे हे, विभाग ला आगू भेजत हन कहिके। और अगर हमर काम नहीं होही तो हमन ला तो फिर उग्र आंदोलन करना पड़ही। काबर हमर आज तक के 11-12 साल में ना ग्राम पतोरा में कोई ढंग से भवन है, न स्कूल है, मतलब सड़क, बिजली, शिक्षा, ऐसे कोई सुविधा नहीं है जो शासन के लाभ मिलथे, ओकर से वंचित हन। तो आगे चल के हमन हा, अगर हमर काम नहीं होही तो हमन उग्र आंदोलन करबो। शुभ नाम का? मोर नाम पुरुषोत्तम रावटे, निवास ग्राम पतोरा।